हेलो जी, राम राम जी सारिया ने। तो थे सारा किया हो? उम्मीद करूं ठीक हो, स्वस्थ हो, तंदुरुस्त हो। तो आ भाई देखो, रिंकू बिलोने मूं गी काढण लाग री है, चूंटियो, जका ने चूंटियो बोलां नी। तो थे देख सको भाई, मैं रिंकू ने सारो काम सिखा लियो, तो आ चूंटियो भी निकाल लेवे। तो ओ काम आ ई करे ज्यादातर। तो ओ देखो भाई, आपने अण तो मने डरा दियो, देखो किया करण लाग रियो है। और थे देख सको थे, और इब सुबह सुबह को टाइम है, तो रिंकू लाग री है घी निकालण ने, और मेरा वो सारो काम ज्यादा बिखरेड़ो तो थाने कोनी राखूं नी, पर थोड़ो बहुत तो देखो स्लेब सालेब पर बिखर ही जावे, क्योंकि मेरे ओपन आली रसोई है। तो इयां करके इन्ने बिना सामान समून सारो बिखर जावे, तो आंगण में ही सारो है, तो आपां बनावांगा रसोई तो, पर एक बारी वक्त लागसी, इतनी जल्दी भी कोन बणे नी, तो आपने व्यवस्था हूँ काम करां। मैं भी कोन करूँ इयां भाई थे बना के देवो, कोई बात नी, जद बनेंगी जद ही सही है। एक बार मोटो मोटो काम तो होयोड़ो है। तो ओ देखो भैया, आज बहुत सारा कपड़ा धो के सुखा राख्या हूँ मैं, 2 दिन इकट्ठा कर ल्यूँ नी, तो बहुत ही ज्यादा कपड़ा हो जाए भाई, सुखाण आला और धोण आला। तो इब थे देख सको, इतना सारा दो-दो जोड़ी सारां के कपड़ा की होगी। और ये बोरिया देख लियो भाई, मैं खा लिया, इतना ही रहे है। तो कई तो खराब सा हो गया और कई खा लिया। बर्तन साफ करके बाहर धूप में सुखाण खातर रख राख्यो और मौसम पूरी तरिया साफ सुथरो है। और सूरज देवता ने नमस्कार कर लियो भाई, क्योंकि इब निकलियो ही है। तो सुबह सुबह मैं कपड़ा रो काम जल्दी कर दूँ। तो ये देखो भाई, ये अपना कपड़ा सूखण लाग रिया है, दो-दो जोड़ी सबका ही कपड़ा है। तो इयां करके लगभग एक दिन इकट्ठा कर लूँ तो बहुत ही ज्यादा हो जाए कपड़ा। तो ये देखो भाई, वो मैं घी गरम करण खातर रख राख्या चूल्हा पर, तो इतो निकल ज्या, माड़सी देर गौर ना करां नी तो निकल ज्या, जनी कन्ने खड़ गई तपाणो पड़ेगी। गैस पर कोन तपाऊँ, मैं चूल्हा पर ही तपाऊँ। तो थे देख सको, डेली को मेरो जिया मान लियो, 5-7 दिनां हूँ, 5-7 दिनां हूँ, 10 दिनां हूँ तपा लियो। गर्मी आगी तो इयां करके मने की ते 5-7 दिनां हूँ तपाणो पड़े। इतो ज्यादा तो भी कोनी है, क्योंकि गा ने ब्याई ने चोखो टाइम हो गयो। तो इब थे देखो भाई, बहुत ही सीलो सो मौसम हो, तो बिंगी वजह हूँ बास ही कोन जगण लारी, लकड़ियां में बड़ जावे सील, तो इयां करके धुआं दखरेल सो कर राख्यो हूँ। तो इब थे देख सको, और अब मैं घी तपाण ने ही लाग री हूँ, मको जल्दी सी बास ते जग जाए तो घी तप जाएगो। तो भाई म्हे घर को घी खावांगा आगो। तो इयां करके मने गा राखणी पड़े, क्योंकि घी रोटी चोपड़ा ने दूसरे घी की कोन भावे नी, घर के घी की रोटी चोपड़ेड़ी आच्छी लागे। बाकी घी को कम सेवन करां, ज्यादा घी कोन खावां, तभी तो मेरे ज्यादा बीपी की और ब्लड प्रेशर की कदी कोई शिकायत कोनी, क्योंकि मैं स्टार्टिंग हूँ ही घी दूध के नेड़े बहुत कम गई, इतो ज्यादा मेरा भारी काम आयो कोनी, तो इयां करके घी दूध को सेवन मैं कम करियो। तो ओ देखो भाई, आपने गुड़ अभी ट्रैक्टर ट्राली आला बेचण आया, थे ही कमेंट करके बताइयो भाई, थारे गाम में ट्रैक्टर ट्राली आला आवे कि गुड़ आला। तो इब मैं गुड़ भी ले लियो और शक्कर भी ले ली, दोनों काम ही कर लिया। तो ई रुत की शक्कर सी खाण ने जी करबो करे। तो पहला तो इयां केंदा कणक कुणक बाढण ने जावां, इयां जावां नी तो आगे म्हे शक्कर रोटी खा लियां, पर अब तो कणक तो भाई बाढण आलो आपणे काम रेयो कोनी। तो घर घर कोई काम हो जाए तो, लेकिन बच्चा खातर मैं शक्कर ले ली। माता जी के भी भोग लगाऊं तो मेरे दिक्कत कोनी है। सुबह मैं चूर के चूरमो शक्कर को बियां माता जी के भोग लगा दूं तो चाल जाए काम है। तो इब मैं शक्कर डालण लाग री हूँ बची खची, नहीं तो थाने ठा ही है कीड़ा अटैक कर देगा। थोड़ी सी सोर मान के कठूं आ भाई निकल निकल के सारा आ जावे। एक दाणो ही थे चीनी को खिंडा आगे रख दियो तो नीचे इतनी कीड़ा मकोड़ा हो जाएगा, पकड़ पकड़ के आधा इन्ने घिसेगा, आधा इन्ने घिसेगा। तो अब मैं शक्कर डालण लाग री हूँ। तो वो देखो भाई, गुड़ फोड़ूंगा मैं, फोड़ के और फिर बाद में भी मैं डब्बे में डालूंगी। तो भाई इयां करके अब धीरे धीरे काम थाने सारो ही दिखाण लाग गी। तो भाई ओई तो घर को काम तो जियां घरे करां बो ही थाने दिखावां भाई, बारे आपां जावां कोनी। अभी मैं बारे भी जाऊंगी किनी तो बा भी थाने दिखाऊंगी। जी हिसाब रास्ता को एरियो है वो भी मैं थारे सामने लेके आऊंगी और जक बठे जाऊंगी वो भी थाने दिखाऊंगी। तो इब तो एक बारी मैं घरे ही हूँ। तो और है भाई छोटी सी बाल्टी मेरे ल्याईड़ी है मंजू कनू, तो मेरे कना मजबूत है, बढ़िया एकदम गुड़। बस इतो क माने बहुत होवे गुड़, तो इमें चोखो ही नावड़ जाए, कम कम 10 किला पक्का के सारा गुड़ नावड़ जाए। लेकिन या दिखण में छोटी लागे, पर बिया इंग मा गुड़ आच्छी तरिया आ जावे। तो थोड़ो थोड़ो सामान ही चाहिए, क्योंकि डेली रिंकू को पापा बाजार जावे, अप डाउन करे, तो अगर की चीज़ की मने ज़रूरत हुए तो बीं दिन ही मंगवा लियो भली। इंग लिए ज़्यादा स्टॉक में चीज़ ल्यागे कोन छोड़े नी, तो इयां कह दिया भई कोई बात नी, ख़त्म हो जाए तो डेली को आणो जाणो बाजार रेवे ही है, तो इयां करके और ल्या देवां। तो ज़्यादा चीज़ मैं कोन मंगाऊँ, नहीं तो मेरे कीड़ी मकोड़ा बहुत ही ज़्यादा आवता रेवे, फिर मैं बाने मारूँ, पाप करूँ, इन चीज़ थोड़ी मंगा लियां, क्योंकि डेली को अप डाउन तो होवे ही है, बाजार में जाणो है, तो बां कनूं आपां ज़रूरत का हिसाब हूँ सामान मंगा लियां। तो पहला हिसाब हूँ मैं जियां जियां ख़त्म होवे बियूं एक दिन पहला कह देऊँ, नहीं तो कई बारी ख़त्म होए बाद में याद आवे, तो सच सब बोलूँगी, झूठ कोन बोलूँ थारे सामने, इयां कोन कूँ भई मेरे पहला याद आ जाए, कई बारी सासू माँ कनूं उधारो ल्याणो ही पड़ जावे मने। तो इयां करके मेरो काम चालवो करे। तो बस ओ ही चालवो करे भाई काम। ए देखो भाई, ये सब्जी ले रख रात ही शिमला मिर्च और पेठो और टमाटर और हरी मिर्च। इब तो ई रुत में तो शिमला मिर्च बहुत बढ़िया लागे भाई। तो आपां शिमला मिर्च की सब्जी बनाने को स्वांज करियो है। मने पेठो कम पसंद है भाई, थे ही बताइयो थाने पेठा की सब्जी किसीक लागे, शिमला मिर्च की किसीक लागे, कमेंट बॉक्स में कमेंट करके बताइयो भाई मेरी बहना। मने भी थारे बारे में जाननो जरूरी है भई थाने के अच्छो लागे के कोनी। जका ब्लॉग बनावे भी ना बनावे भी सब के बारे में जानूंगी। तो थे मने बता दियो भई थाने के चीज़ पसंद है, तो कमेंट बॉक्स में आज सब्जी की बताओगा भाई मने सब का सब, भई मने आ सब्जी पसंद है, आ सब्जी पसंद है। कमेंट में मैं आ चीज़ पढ़ूंगी आज थारी, भई थे के के चीज़ थाने पसंद है, तो देखूंगी मेरे भाई बहन कुण मने कमेंट करके बतावेगा भई आ सब्जी मने अच्छी लागे, उसका मेरी चॉइस कितां का सागे मिले, बा भी मैं मैच करूंगी। तो इब देखो भाई, आपां सब्जी बंधारण आलो काम स्टार्ट करियो है, क्योंकि सुबह सुबह के टाइम में इब आपां सब्जी बनावांगा, तो सब्जी ल्याईड़ी पड़ी है तो आपां बना लेवांगा। और बढ़िया लागे भाई, शिमला मिर्च की सब्जी खानी भी चाहिए, अच्छी हुवे, मन्ने भी ठीक लागे, लेकिन ज़्यादा अगर चाल जावे नी मन्ने तो बा फिर मैं भी अक भी जाऊँ, बोर भी हो जाऊँ। इंग लिए मैं डेली एक सब्जी ने 2-3 दिन कोनी बनावां, आपां कोई कोनी बनावां। तो इब आ चाह बनगी भाई, आ जाओ थे ही सारा चाह पी लियो। तो आपणे चाय बन गई, रेडी है, चाय भी पियांगा और सागे सागे सब्जी आलो, क्योंकि सुबह जल्दी जान आलो काम हुवे तो आपणा आज बेटो तो गयो भाई स्कूल, सुबह सुबह भी नाश्तो रेडी कर दियो तो वो खायो तो कोनी लेकिन सागे ही लेगे उठ गयो भाई, बिने लंच बॉक्स में डाल के दे दियो तो वो लेगे चल गयो स्कूल। तो अब आपां सब्जी बनान लाग रिया, वो दोपहर में आवेगो तो सब्जी चाहिए, वो खासी रोटी। तो सुबह सुबह तो देखो बिये चल जावे, लेकिन दोपहर में सब्जी सब्जी हुवे तो ज़्यादा बढ़िया रेवे। बाकी आपणे गागो दूध होवे भी छा बिलो लिया आपां, तो छा अब तो लस्सी के मां भी अगर रोटी चूर के खावां प्याज डाल के तो बहुत अच्छो लागे। तो वा भी एक तरीके की म्हारे गांव को देसी पिज्जा ही वो ही है भाई। थाने बतावां भाई, देसी पिज्जा म्हारे गांव को वो ही है। गांवां मां जियां छा गा मां, लस्सी गा मां रोटी चूरी और बिंग मां प्याज डाल लिया, मिर्च डाल ली, नमक डाल लियो, तो वो आपणो पिज्जो हो जाए रेडी। तो इबे रिंकू को पापा भी चाय वगैरह पीण लाग रिया है, तो थोड़ा थोड़ा कई बारी ब्लॉग में आ जावे। आंगे इतो इतराज तो कोनी, लेकिन मने यां कदी कदी महसूस भी होवे नी, तो मैं आने ब्लॉग में कोनी लेऊँ नी, लेकिन जब ये आ जाए तो मैं आने ले ल्यूँ। तो इब देखो भाई, सब्जी टेकण की तैयारी करण लाग रिया, तो सब्जी बन जाएगी थोड़ी देर में, तो थे भी आ जाइयो, रोटियां भी बना ल्यूँगी, थे खा लियो, मैं बना लेस्यूँ। तो आ देखो भाई, आपणी सब्जी आपां टमाटर, शिमला मिर्च, प्याज, लहसुन मैं प्याज के सागे कोन डालूँ। अगर दाल कढ़ी बनाऊँ तो डालूँ, लेकिन सब्जी के मां तो मैं लहसुन प्याज दोनों इकट्ठा बहुत कम डालूँ, या तो लहसुन या प्याज। लहसुन को कम सेवन करूँ भाई मैं, प्याज को भी कम करूँ, कम ही खाऊँ। डेली अगर मेरे लहसुन हुवे सब्जी के मां तो, ना हुवे तो ना हो। तो इब मेरे एक काम वो भी चालण लाग रियो है भाई, मैं सब्जी सुब्जी तो बना के रेडी कर दी, लेकिन रोटियां रिंकल ही पोएगी आपणे। तो इब देखो आपां पीसण आलो काम स्टार्ट कर राख्यो है, तो मैं पीसणो करूँगी क्योंकि मन्ने 12 किन्नी जाणो है, तो आटो तो पड़्यो लेकिन मैं पहला ही कर देऊँगी। मैं क्यों फिर आऊँ जना मेरे फिर दिक्कत हो जावे, आगे कोनी हुवे, सफ़र करके आऊँ तो भी यहाँ मेरे कोनी हुवे, तो मैं पहला ही पीसणो पासणो कर दूँगी और वो काम करके रख दूँगी। तो इयां करके भाई आज बियां भी थोड़ी थोड़ी हवा चाले और बियां भी मैं पिछली साल पंखो मंगवा लियो, तो बियां करके पंखा लगा के आपां पीसणो कर लिया नी, तो जल्दी हो ज्या, सुख हो ज्या। और आंग मां देखो, ई परसगा मां, त्रेडांग मां बे पूसका सा फंस ज्या नी, तो निकलना ही बहुत औखा हो जावे। तो मैं इब एक बारी पहला साफ कर दूंगी और बिंगे बाद में